सिमडेगा डैम, जेन ह हमर गांव से लगभग 25-30 किलोमीटर होही। तो आज यहाँ देख कितना सुंदर नज़ारा हे पीछे के तरफ। त हमन ह आए हन, वो ठीक है, डैम में हन, ठीक है, लेकिन अभी जो इम्पोर्टेंट चीज़ है वो ये है कि ये चिरई जाम के पेड़ है, देखो मस्त पाके है, बढ़िया फले भी है। एला एला शहर में जो है ना, जामुन करके बोलते हैं, जामुन के नाम से जानते हैं ना, एला हमन चिरई जाम कहते हैं ना अपन लोकल लैंग्वेज में। बढ़िया टेस्टी भी है यार, बढ़िया लगाथे, मस्त स्वाद भी अच्छा देथे, खूबसूरत नज़ारा भी देखो। अभी तो चिरई जाम भी खाओ। ये बढ़िया, मस्त है, वो बढ़िया लगे यार। ये दे दिखा देते फल है कितना मस्त है, मतलब कि कुछ डंडा वंडा मारे की जरूरत भी हमन ला नहीं पड़त है। मस्त तोड़ ले हाथ में, टुप ले खा ले, है ना? ये दे हमर भाई। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब हमन आए हन भैया सन घूमे बर, तौरेंगा डैम आए हन और बीच में मतलब साइड में चिरई जाम के पेड़ दिख गे और बढ़िया मस्त फरे हे चिरई जाम ह और एक नंबर मीठ हे। मोला दिखात हूँ रे, छोटे से हे और एक नंबर मीठ हे, मस्त मस्त जबरदस्त लगत हे। ते मोर भाई हे, वहू खुश हो गे बेचारा, रायपुर से आए हे, वहू ह चिरई जाम खाए बर। इतनी खूबसूरत नज़ारा संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। अभी जुलाई के महीना है, अभी थोड़ा टाइम लगही पानी भरे में, बारिश वगैरह होही तो फिर लबालब भर जही और काफ़ी खूबसूरत नज़ारा अउ बढ़ जथे एकर खूबसूरती ह, जब एमे पानी लबालब भरे रथे। एती पूरा पत्थर अउ ये चिरई जाम के पेड़। संगवारी हो, हमन आए हन तरेंगा डैम। बहुत अच्छा लगत हे यहाँ आके, बहुत अच्छा जगह हे, पीसफुल जगह हे। अउ चारों मुड़ा पेड़ पौधा हे अउ काफ़ी लंबा पहाड़ हे, जो कि काफ़ी सुंदर अउ आकर्षक लगत हे। जेन यहाँ आही ना, कही बहुत अच्छा जगह हे अउ ओकर दिल ह खुश हो जाही, जैसे हमर मन के हो गए हे। दूसरी बात, आज के शोरगुल वाला वातावरण में रथे इंसान ह, बहुत झन डिप्रेस्ड रथे। आदमी मन ल यहाँ अपन बहुत सारा उलझन म फंसे रथे, ओमन ला बिल्कुल ये जगह म आना चाहिए, काबर कि कोलाहल में जियत हे, है ना, ओला यहाँ बिल्कुल शांत जगह मिलही। परफेक्ट पीसफुल वाइब हे यहाँ, अउ सच में बहुत अच्छा लगत हे हमन ला यहाँ आके। काफ़ी सुंदर जो नज़ारा हे, बिल्कुल आप मन यहाँ आ सकत हो। जगह के नाम हे तरेंगा डैम। ये ह जतमई माता मंदिर के जस्ट नीचे में हे, ऊपर में माता के मंदिर हे। काफ़ी अच्छा लगत हे, हमन एंजॉय करत हन अउ बढ़िया लगत हे। कभी आना होही तो यहाँ जरूर आओ अउ मस्त खूबसूरत नज़ारा के साथ जो मानसिक डोपामिन ला हे ओला बढ़ाओ। ऐसे मोबाइल रील देख के जो डोपामिन मिलथे वो अलग हे, रियल माइंड वाला जो डोपामिन लेना है ना, तो यहाँ जरूर आओ अउ एक्सपीरियंस करो। धन्यवाद।